का? का होगे? कइसे सुनत नइ हस? अच्छा, मैं नइ सुनत हँव। हाँ? आजकल ते झूठ बोले सीख गे। नहीं गंगा, दरवाजा में खड़े होके ना दो बार ले चिल्लाए हँव मैं। दो बार ले चिल्लाए हस? हाँ। एक बार तो चिल्लाए हस। अरे भाई, दो बार ले चिल्लाए हँव बोले ना। एक बार चिल्लाए हस बोले ना। कइसे अपन जिद में अड़े रहिथस यार? अच्छा ये बता, ते कहाँ गे रहे? मैं सरपंच भैया बुलाय रहिस हे, ओकर जगह गे रहेंव। गाँव भर में एके दानी बस्ती, तोला सब झन सरपंच बुलाथे। अरे भाई, बचपन के मोर संगवारी अउ मोर क्लासमेट, आज गांव के मुखिया बन गे, सरपंच बन गे, तो का ओकर बुलाय ला नइ जांव मैं? मोला तो अइसे लगथे कि आजकल ते मोर से बिल्कुल मया नइ करस। हाँ? हाँ। अरे पगली, अगर तोला मया नइ करतेंव, तो का ए घर में तोर जगह होतिस? ए दिल में रानी बना के बिठा के रखे हँव मैं तोला। सब झूठ बात, ते मोर से बिल्कुल मया नइ करस। अच्छा, तो बिना बताए मैं घर से निकल गे हँव, ते मोर से रूठत हस का? जा, मैं तोर से बात नइ करँव। गंगा, मैं तोर पति हँव, मैं तोला मना लूँ। गंगा, गंगा। ये गोरी ओ, रिनझिन पैरी का, ये खन खन चूरी तो, जिउरा ला मारे मोरे बान। ये गोरी ओ, रिनझिन पैरी तो, ये खन खन चूरी तो, जिउरा मारे मोरे बान। ये गोरी ओ, रिनझिन पैरी तो, ये खन खन चूरी तो, जिउरा मारे मोरे बान। का मोहनी खवाए, का जादू तैं चलाए, का मोहनी खवाए, का जादू तैं चलाए। मोर बस के नइ ये परान, ए गोरी रे, रिनझिन पैरी तो, ए खन खन चूरी तो, जिउरा मारे मोरे बान। मोहनी सूरतिया तोरे, मोला दीवाना बनाए ओ, धड़कन सही मोर दिल मा, तोर मया ह समाए ओ। ये मोहनी सूरतिया तोरे, मोला दीवाना बनाए ओ, धड़कन सही मोर दिल मा, तोर मया ह समाए ओ। नीक लागे तोर हंसी के बोली, तोर मन भावे रे। तोर मया के लगाए, मोला पगली बनाए। तोर मया के लगाए, मोला पगली बनाए। तोर मया ले लिही मोर जान। ए गोरी ओ, रुनझुन पैरी तो, ये खन खन चूरी तो, जिउरा मारे मोर बान। ए गोरी रे, ये खन खन पैरी तो, ये खन खन चूरी तो, जिउरा मारे मोर बान, जिउरा मारे मोर बान, जिउरा मारे मोर बान। गंगा। अच्छा, तो मैं तोर से मजाक नइ सकंव? नहीं गंगा, अपन के आदमी ला छोटे से भी मजाक बोलबे ना, तो ये दिल में चोट लगथे। नहीं जी, मैं जानत नइ हंव, ते मोर से कतना प्यार करथस तेला। गंगा, जब से मैं तोला शादी करके लाए हंव, मोला अइसे लगथे कि साक्षात लक्ष्मी अब मोर घर में विराजमान करे, अउ तोला पाके ना, ये दुनिया में मैं धन्य हो गे हंव। अइसे मत बोलबे जी, धन्य तो मैं हंव तोला पाके। नहीं रे पगली, तोर घर से मैं अपन घर लाए हंव, धन्य मैं हो गे हंव। अच्छा ये बता, दाई कहाँ गे हे? दाई? हाँ? देखे, तोर चक्कर में ना, ये दाई ला मैं भूल जात हंव। आज बिहना निकले हे, मोला कुछु पता नहीं। यहाँ तक कि चाय पानी कुछु नहीं पिए हे। चाय पानी नहीं पिए? हाँ। गंगा, 12 साल हो गे मोर शादी ला, भगवान हमला बाल बच्चा दे नहीं हे। मैं समझत हंव एक झन हमर महतारी हे, ओहर हमर लइका हे, हमर सियान हे, हमर सब कुछ हे। वो कहाँ जाथे, कहाँ आथे, हमेशा तोला खबर रखना चाहिए। जा दाई ला देखबे। ठीक हे, एक काम कर, तैं चाय गरम कर, मैं माँ के खबर लेके आत हंव। हाँ। ठीक। कति रोगही रोगहा गरवा गाय, वो देख तो सब भांटा पताल खा डारिस। कोई ना जाथे, बहुरिया टाटी खेत पर देख जातिस, मोर मरना आतिस ते हई। गे होही यार परोस मा मोर चारी चुगली करत होही, आनी बानी गोठियावत होही। हई? कइसे विजय? कइसे नहीं सुनत हस गा? हई? देखे तोर भौजी ल कति जात रहिस रे? तरिया डहन चो जात रहिस डोकरी। ले, ओकर मरना आतिस तरिया डहा गे हे, कते घर में नहा लेबे अउ जल्दी कन जाबे खेत डहा के होता। त ते हर काबर ओकर मरना ल घाते हस ओ? ओकर मरना ल घात हंव, कभू चेत लगा बूता काम ला नहीं करही ता। बढ़िया बूता करत रथे डोकरी। बूता काम ला करथे, सरी बूता काम ला मिही करथंव टूरा। कतेक सारा कपड़ा लेके जावत रहिस हे। ये दादा, आज निकाल काकर कपड़ा ल धोवत हे ओ हरे। अउ सरी तोरे लुगरा मन ल तो पकड़े रहिस हे डोकरी। अरे, जिंदगी में एक लोटा पानी डूब के नहीं देवत हे, मोर कपड़ा ल धोही ओ हा। अउ काय कहत रहिस हे जानत हस? काय कहत रहिस हे? भाई के बाबू काली भजिया बनाए रहेन कहत रहिस। हाँ, बनाए तो रहिस हे, खाइस हे, मरिस हे, बोजिस हे अपने हा। वाह, तेहर ओला कहत हस, ओहर तोला कहत रहिस हे। आई, मोला खाइस हे कहत रहिस हे। हाँ। मैं नहीं खाए हंव गा। काय कहत रहिस जानत हस? काय कहत रहिस हे? भाई के बाबू इतना सारा भजिया ल खा दे रहिस हे। हाँ। तेलहा तेलहा चीज ल खाथे बाबू, अउ काली तो ढेंकी कुरिया में पोंक डारे रहिस हे। चुप रे! कति जगह में पोंक डारे हंव, तेला देख डारे। ते ह नहीं जानत बेटा, ओ ह आनी बानी के गोठियावत होही आरो परोस में जाके, मोर चारी चुगली करत होही जाने। चिचियाहूं त दौड़त आही सुनही त। ए बहुरिया वो! अरे काय दाई? देखे, मोर जाने जी कस वो। ओए। अतका पन गला फाड़ फाड़ के चिल्लात हों ते काय करत हस वो? वाह, घर में त हंव वो। नहीं वो बिहना ले बाबू खेत डहा चल दे तई, कतका बेर मोर बेटा बर पानी पसे लेगे जाबे ते हा। पानी पसे तो बन गे दाई। पानी पसे बन गे त अपन सुखे चल देही खेत मा। सुखे कइसे दाई, लेगबे त जाही वो। नहीं वो, अतके तार घाम मा कमात रथे मोर बेटा, तोला दया धरम लागथे धनी? दया धरम लागथे दाई, तुमन घर में रहते तो कब के पहुंच जाते, तो तुमन तो घर में नहीं रहो। त मैं गोबर कचरा सहिते गे हंव। गोबर कइसे सहिते गे जानत हंव, वो घर सूना हो जी के नहीं गे हंव। अउ का सब्जी बनाए हस? अउ सब्जी तो नहीं बनाए हंव। ले, रोज दिन मोर बेटा ल चटनी में खवाबे वो। ते का तू चटनी में खा दी तो नहीं बनही वो। काली चटनी पीसे रे दाई, आजो चटनी हे कहत हस। काली के लहसुन के नहीं, आज पताल के। रोगहा तोर पानी ना। मोर पानी तो अटा गे हे। रात रे, मैं मोर बहुरिया ल चिल्लावत हंव, ते कइसे हो कहिथस? अउ दू तीन बेर ले चिल्लाए, कोनो सुन तो डोकरी चिल्ला चिल्ला के मर जाही के हुंकारू भर देत रहे। तोर मुड़ी भर देत रहे, हुंकारू भर दे। घर म बर बिहाव करके लानथे त का करे लानथे, तेला बता। घर में बिहाव करके लानथे त हम थक फूट जाबो त हमर सेवा करही, हमला रांध पसा के खवाही के लानथे। है नहीं? हाँ। लेकिन मैं मोर बेटा बर बिहाव करके लानेंव त मोला अइसे बोहा दिस गा। बोहा दिस? हाँ। त देख रहा कइसे खड़े हे। का होगे? बोहा ले तो खाल्हे डहर ओहला जाए रथे। चुप! खाल्हे डहर। सुत के उठथंव, छेरा छांगन देथंव, लिपा बहारा करथंव, पानी कांजी ल भरथंव, अउ गोबर कचरा सहिते जाथंव। मैं सियान आदमी कतेक दिन ले कमावत रहिहंव। तोर बुता ले ते नहीं करबे, तो हर करही। अच्छा, गोबर कचरा मोर बुता हे? देख, बहू बुआसिन के काम का हे? का हे? सुत के उठी, हाँ। कपड़ा लत्ता धरी, हाँ। कोलगेट बरस धरी, चले गी तालाब। तालाब। तालाब ले नुहा के चूल्हा ला दू पोतनी मार दी। मार दी। दू पोतनी मार के आगी बारी। जलाइस। आगी बार के चाय बनाई। बनाइस। चाय बना के परिवार लेके कप पिया दी। पिया दिस। ओ बहू बुआसिन के काम। हाँ। अउ डोकरी ढाकरी के काम। का काम? सुत के उठ गे, हाँ। चुपचाप बैठ गे, मुखारी पानी दे दी। दे दी। अलवा जलवा चाबी तो चाबी, नहीं तो कुल्ला खोल के इसका पका दी। पकाई दी। अउ कइसे कर चाहा ला पी के? कइसे करही? कोन्हा कचरा हटा दे, कोठा गोबर ला फेंक दे, बइला ला पैरा दे दे, छेरी ला ढील दे, कुकरी ला चारा दे दे, ओतकी नहीं करबे। चुप रे! ओतकी नहीं करबे, ओकर बनिहारी ना, रात दिन कमात रही। तोर बुता ते नहीं करबे, तोहर करही। वइसने थोड़े बेटा। कइसे बेटा? ऐ दाई, कइसे दाई? आज 12 साल हो गे आमा के अमली के रे। आमा के अमली मतलब? अरे लोग लइका नहीं होवत हे गा। लोग लइका नहीं होत हे? हाँ, मोरे एक ठन बेटा। दू ठन नहीं कर रहिते? चुप! दू ठन नहीं कर रहिते करत हे। जा देखबे मोर बेटा के बिहाव करे गाँव म, हाँ? अउ दू घर बिहाव करिस। दू घर बिहाव हाँ, करिस। जा देखबे काकर दू ठन तीन ठन लोग लइका हो घले। हो गे। अइसने गली म रेंगत जात रहिथंव, हाँ? अपन डोकरी दाई अइसे धर के मुहाटी म खेलात रथे, ओला देखथंव ना, हाँ? मोर जी मउहा का चुरत रहिथे बेटा। रथ, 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 रथ। मोरो बेटा के एकाध ठन होतिस रे। महूं खेलातेंव रे। महूं अइसे धर के खेलातेंव कि मउहा का चुरत रहिथे मोर जी ह। चुप। के साल होगे? आज 12 साल होगे रे। लोग लइका नहीं होथे। अरे नहीं होवथे गा। तोर बिहाव के साल होथे? तोर बिहाव? अरे मोर बिहाव तो उहाँ 60 साल होगे। 60 साल? हाँ। त ते 60 साल के बिहाव होइया हस, एक छन में के ठाड़े हस। चुप रे। वो तो 12 साल होही ना, 15 साल में कोठा। रातो ते कहाँ रहिथस रे? पानी भीतर। पानी भीतर? हाँ। अब पानी भीतर में काय करथस? पानी भीतर का करबे, सब बेंगा ला खात। तोर मुड़ी ल खाथस। तो चुपचाप रही लोग। आदमी और कहाँ रे, अपन घर में रही। ए बहुरिया वो। आई काय दाई? काय दाई, काय कथस? कति तोर ददा डौकी रे? हाँ। कति तोर ददा डौकी त काय दाई कथस? काय? ददा के डौकी ला दाई कथे। नहीं त कति ओकर ददा डौकी त मोला काय दाई? अइसे कहत आवत हे। बड़े ददा के, बड़े ददा। तोर मुड़ी ददा के रोगहा नहीं तो। नहीं वो, बिहना ले बाबू खेत डहर चल दे दाई। अजी ते नहा के आवत हस, कतका बेर मोर बेटा बर पानी पसे लेगे जाबे ते हो। दाई, अगर ते घर रहते, अतका टाइम नहीं पहुंचा देते। जा ना, कुकुर सही बुलत रह। तो चुप ला रे, कुकुर सही बुलत रही करत हस। नहीं वो तो मैं सोझे घूमे ल गे रहेंव, धान गोबर कचरा सेते गे रहेंव। तोला ये सब करे के का जरूरत हे दाई? चुपचाप बैठे रह। अरे चुपचाप बैठे रही वाला, त 10-11 बजे ल परे रही गोबर कचरा, त तोला बने लागही वो। दाई, ते काबर अइसने झूठ बोलत हस? ये दाई, ये मोला झूठ बोलत हे। झूठ बोलत हे, तेला नहीं कहे। मैं कति जाके झूठ बोलत हंव, हरामी नहीं तो। ओतका धुर ले गोबर कचरा सहित के आए हंव बेटा, जी हर सियान आदमी हंव। हाँ। जी हर धकर धकर करत हे। हाँ। चाय वाय बनाए होबे त दे। हाँ, दे दे, वो गरमे गरम दे, का थोथना में उलद दे। और थोथना में उलद दे, कैसे आदमी हे? कहा था वो? यही कहा था, वो करा था। गरमे गरम दे दे। कैसे आदमी हे, कहा तो कहाँ रहत हे रे? बुटरू आदमी। काबर ते आए हस इहाँ जाओ, बेगर, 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 बेगर करत हस। ये दादा, मैं मर गया, ये दादा, ये दादा, देख तो, ये दादा, ये दादा, ये दादा, ये दादा। देख तो, डबका दे, चाहे तेला गोड़ मरी तो दिस बेटा। ओहो, अंगरा ला दे दे, अंगरा ला। तोर मुड़ी दे दे, अंगरा दे दे। अंगरा ला दे दे, फोरा नहीं पर उकाल के फेंक दी सफा। रात वो, चाय तिपत हे घलो नहीं कह सकत हस, मुंह में काय लाड़ू बोजे हस। रातो, वो तो तिपत हे नहीं कही, हाँ। ते छुए ते नहीं जाने रे। चुप, मैं जानदार हूँ बेटा। हाँ। ये हम मोला मारना चाहत हे। मारना चाहत हे। ये डोकरी का करके मरे त मोर राजपाट होई कहाथे, मोला मारना चाहत हे। तोला मारना चाहत हे, हाँ। तेकर हाथ में ते काबर मरबे? हाँ। तेकर उधा जा मर जाबे जा। चुप! नहीं वो, आज तो पैर ले चाय में जला दिसे। चाय में जला दिसे। काली दिन में खाना वाना में जहर मिला के मोला मार दी। देख, उसने करबे। ए! उसने कर, ए! मैं तो सूरज नहीं देखा, मोर घर ले निकल, चल। तोर सही 50 झन ना, चल, चल, चल। दाई, ते काबर मोला अइसे बोलत हस दाई? मैं अइसे का गलती कर देंव दाई? मैं अइसे का गलती कर देंव? ये दाई जा रहे तीज गोल धरे रोगही हो, का गलती? या, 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 या। ये का गलती? हाथे मोरा मारे ल धरथस रे। ये ले मारबे। नहीं, एकर पाँव पर है, से जुम्मा ले हनी मार। एतिया तो वो। ते तो बने हट्टा कट्टा हस, जवान हस, ये डोकरी नहीं सकत हस, एक हफ्ता दे दे खुरमुसी खा के परे रहे। ए, काय कहत हस रे? डोकरी के बात तो मानबे कहत हूँ। मोर कहे ल नहीं मानत हे, तो तोर कहे ल मानही, हाँ? मानबे कहत हूँ। अतका दिन होगे मोर बेटा ले एक शब्द नहीं बताए हँव। एक शब्द नहीं बताए हे। हाँ, एक ठे खरोच अगर मोर शरीर में देख डारही, हाँ। तो एला टुकड़ा, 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 टुकड़ा कर दिही बेटा। अच्छा, तोर बेटा तोर शरीर में खरोच देख ले, टुकड़ा, टुकड़ा कर देथे। हाँ। तोर बेटा ही त मोला बताबे। का बा? तोर शरीर में खरोच करही। ता मोला टुकड़ा टुकड़ा करही। तोर मुड़ी करही। ए हमर दर नहीं निकले। जात हमर बेटा बंधिया दहा गे हे, धन तरिया दहा गे हे, तेला बला के लानहूँ। अला घर ले निकलहूँ, निकालहूँ त बने लागही मोला। हाँ। तोला मार खाना रही ते घर में रहिबे, अउ मार खाना नहीं रही ते निकल के चल देबे। जात हमर बेटा ल बला के लानिहूँ। नहीं दाई, अइसे मत कर दाई, मैं कहाँ जाहूँ? तोर सिवा मोर दुनिया में कोन हे? अगर अनजाने में कुछ गलती हो गई, तो मोला एक बार माफ कर दे दाई। के दिन के तोर गलती माफ कर है, रोगही बेरिया जरही। या, या, या। गलती मारे ल धरथा तो देखबे। हेला तो देख एकर पावर ला। पावर ला कर। एहर माना ते करके बन जाथे कर पर एक ले किंदर जाबे। ए, काय कहे रे? जा तो वो जा, 2 दिन बाद जा, तोर मइके जा, देखूं डोकरी कैसे करी, 2 दिन बाद जा, चले जा। अगर मोला मइके में रहना रहतिस, तो मैं काबर एकर घर में आतेंव? ते एकर घर में आता तो इसने में रबे। का होगे माँ, ये बोल दी। अरे ते माँ का तो तोला बेटी मानत हे। वो माने चाहे मत माने, मोर तो माने के फर्ज हे ना। माने के फर्ज हे, मानत रह। ए, काय चेतावत हस रे? निकल जा कहत हूँ। मोर दन नहीं निकले से, तोर दन निकलही, हाँ। निकल जा, नहीं निकलबे। आय? ए, इज्जत ला देखत हस ते घर ले निकल के चल दे रहिबे, अउ तोला मारे खाना रही ते घर में रहिबे, जात हूँ मोर बेटा ल बला के ना। जा रे डोकरी जा, कीरा पर के मरबे। काय कहे रे? ओ, बारी में कीरा मन फरत हे दीदी धर। अतके अतके बर जा। मार, एकरो माने के फर्ज हे, मानत रह। अब चारों बगल घूम कर कति डहर गे तो पता भी नहीं चलत हे। सियान आदमी हे, कम से कम घर में बता के जातिस। अब कहाँ खोजों मैं? अब चिल्लाना पड़ही मोला। दाई वो! अरे, कति डहर आवाज देथे कति? माँ! अच्छा, तो इच्छर आवाज देथे। हेलो। ए! कहाँ घुमाथस? गली गली। गली गली? हाँ। मोर देल देखे का? हाँ, तोर देई ला। हाँ? हाँ, देखे हँव। कहाँ हे? ए, धरे हँव। तोर दिमाग खराब हे का? तो कइसे, मैं तोर देई के चरवाहा हँव? नहीं जी, तोला काय पूछेंव? कहाँ घूमत हस? हाँ। गली गली। गली गली घूमने फिरने वाला आदमी हे, आदमी के अता पता ल जानथे। हाँ। देखे हस का कथों? हाँ। ओ, बुटबुटी डोकरी वाले। बुटबुटी डोकरी वाला। हाँ बे, जो छोटे खूंटी के। ओहो। बुटबुटी डोकरी। सियानिन कथे। तोर देई हे। हाँ। तो ओकर बेटा। हाँ जी। वो तो तोला खोजत हे। अरे यार, सबेरे ले मैं खोजत हँव। ते खोजत हस। हाँ। वो तोला खोजत हे। तुमन कइसे गंवाए हो? या, गंवाए नइ हन जी। सबेरे ले उठिस हे, घर में बताए नइ हँव, कति धार रेंग दे। रेंग दे। मोर बाई हे ना, ओकर अगोरा में घर में बइठे हे। चाय पिया के नहाए जाहूँ करके। हाँ, तो देखे हस का कथों? हाँ, तो कति डहर में आए हस? संगसी डहर में आए हँव। हाँ, तो ई डहर तो गिस हे। कतका बेरा? अतका बेरा। चुप! बेरा ला नापत हे। नापत नहीं हो, 10 बजे। ओ, 10 बजे? हाँ, हाँ। माँ! संजय? कहाँ गे रे माँ? हाँ, बस रे। ये ओहो, का होगे माँ? उठ, उठ। ओ, ये लन फन करिस रे। ये नहीं, नहीं बात उठ, उठ, का होगे? रुक रे, रुक रे, ये तो रुक रे, खड़े होय नहीं सकत हँव, ये तो, ये रुक ना रे। का होगे माँ? ए, हाँ, बिहना ल कहिके गे हस। सबके रबी फसल धान निंदा कोड़ा गे दाई, हमरे भर बाँचे, जल्दी कर आहू तुमन पानी पसे लेके, मैं अगवा के जावत हँव खेत, अइसे कहिके गे हस। हाँ। 10 बजे में तोर बाई जी नहा के आइस बेटा, ओला एक शब्द कहि पारेंव। काय बोले? हाँ बेटी, ते अजी नहा के आवत हस वो। कतका बेर मोर बेटा बर पानी पसे लेके जाबे, अतके भर केहे हँव। बने कहे। त मैं कतको बेर जाँव डोकरी, तोला का मतलब हे, अइसे कहिस मोला। तोला डोकरी कहिस? हाँ। अच्छा, डोकरी, डोकरी नहीं कहे तो ए? डोकरी ले डोकरी वाला। अरे, डोकरी, डोकरी नहीं कहे तो का छोकरी कहे तो मोर घर के आदमी हे, मोर देई ले डोकरी कही जी। अब बता ना भाई। ले, मोला बता ना भाई कथे। मैं कथँव तोर पति ले ते कतको बेर खाना दे दाई, मोला कोई मतलब नहीं हे। ओतका धुले गोबर कचरा सहित के आए हँव बेटी, जी ह धकर धकर करत हे वो, ते तो चाय वाय बना, कतका सुंदर भाषा में कहे हाँ, बड़ सुंदर भाषा में कहे, तोर भाषा। ते तो बेटी चाय वाय बनाए होबे त वो, अइसे केहे हँव। देख तो डबकत रहिथे चाय ह, तेला लान के गोड़ म रितो दिस, देख रे, पर पर ले उकल गे, दे, देख। ओ, देखा, देखा। दे, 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 फोरा पर गे रे। फोरा पर गे। फोरा पर गे। तो दवाई डाले हस ते? मैं कहाँ दवाई पाहूँ गा? मैं तो कहे जी। का कहे? अंगरा ला दे दे कहिके। चुप! हाँ जी, ओ जरे घाव में ते हर अंगरा ल देबे। हाँ। तो कइसे होही? अब बता ना भाई। ले, मोला बता ना भाई। मोर पैर ला जलई चाय में, मोर आत्मा जल गे बेटा। काकरो आत्मा जलही माँ? मैं कथँव चाय ह तिपत हे घलो नहीं कहे सकत हस वो। काय मुँह म लाड़ू थोरन बोजे हस, अतके भर केहे हँव, तहाँ तो मोर बर कट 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 दाँत चाबिस बेटा। हाँ। रोगही रे बेर्री, अजरही, जुटही, टोनही, तोला तो मसक के मारहूँ, अइसे कहिके डेना ल धर के हचक के मुहाटी ल निकाल देथे मोला। अतकी उमर में अतकी लन फन करबे करे डोकरी। माँ। ऐ? ए घर द्वार संपत्ति जमीन जायदाद तोर हे। हाँ। ए घर में तोर चलथे। मोर काय चलही सियान आदमी के गा? 10 महीना होत रे मेले के कतक तपस्या करके ते मोला जनम करे हस। हाँ। ते कंचा में सुत के मोला सुक्खा में सुताए हस। हाँ, हाँ। छोटे से लेके बड़े करे, बड़े से लेके नौजवान करके मोर शादी बर ब्याह कर दे हस। हाँ। तो आदमी हर ए दुनिया में अपन के बेटा बेटी के शादी बर ब्याह करथे तो काबर करथे माँ? हमर का सुख शांति होही, हमर नंद मन बाढ़ही, हमर कुटुंब परिवार अच्छा से रही, अइसे कहिके दुनिया के आदमी मन शादी बर ब्याह तो ओ सुख शांति हर तोला नहीं मिलत हे, एक तन के आदमी ला तोला कब ले भीतरे भीतर दुख देत हे। हाँ। मैं तोर बेटा हूँ। हाँ। कम से कम एक शब्द बोलना चाहिए ना माँ। मैं एकरे पाय के तोला नहीं बतात रहे हूँ गा। काबर नहीं बतात रहे? हाँ, हाँ, वो मन तो दूनों परानी बने हावे रे। बड़ समझदार हस। मैं सियान आदमी, आज नहीं काली मर जाहूँ, अइसे कहिके नहीं बतात रहे हूँ, लेकिन आज मोर पैर ला चाय में जलाइस, मोर आत्मा जल गे बेटा। अइसे समझदारी करबे माँ। हाँ। आज तोर पैर ला चाय में जला देस, कल के डेट में अगर मैं घर में नहीं रहिहूँ तो? हाँ, वो खाना वाना में जहर मिला के मोला मार दिही, कुल मिला के का करके मराय चाहत हे मोला, वो मारना चाहत हे। मत रो माँ। ते का बोलना चाहत हस माँ? का बोलना चाहत हस कहिथस? अगर मोर दाई 2-4 साल बने जीही रे, अच्छा से रही कहत होबे, ए बहुरिया ला तुरंत निकाल, एकर सकल नहीं देखों मैं। अगर ते सकल देखना नहीं चाहत हस, हाँ। तो मैं भी ओकर सूरत नहीं देखों माँ। अरे एक ले सेक तोर बर लड़की देवइया, तीन ठन गांव के मन, बालोद जिला के मन कहत हे, ओती बसना डहन के मन कहत हे, अरे लाइन लगा दिहूँ लाइन। हैं? लाइन लगा दिहूँ लाइन। आज ले लाइन नहीं लगाए हो। साला कोना कोना में लाइन पहुंच गे। कइसे चिमनी में खा ए चिमनी वाला, का के लाइन समझ अरे लाइन यार। माँ। अरे लड़की के लाइन एक ले सेक मोर बेटा बर देवइया। लड़की के लाइन? हाँ, बेटा पनही रही त पाँव के दुकाल नहीं हे। सही बात हे। पनही रही त पाँव के दुकाल नहीं हे। देख तोर दई के गोठ। बने कहत हे। पनही रही त पाँव के दुकाल नहीं कथे। तो? तीन गाड़ी पनही के गदो दिहो, कोनो नहीं पिंधे ले का काम के। ओइसे नहीं कहे गा, पाँव रहे ले पनही के दुकाल नहीं कथे। अरे सियान आदमी जुबान ह फिसल जाथे गा। तो सियान आदमी जुबान फिसल जाथे त चुपे रह। ए! मोर घर में आके, हाँ? मोर सामने में, ते मोर देल दबाबे? बता ना भाई। कोन बलाइस हे जी तोला? है, बलाइस हे त आए हों। कोन बलाइस? अरे बलाइस हे। कोन बलाइस हे? तोर दई बलाइस हे। हाँ? बताए हों मैं। हाँ? एला काबर बुलाए ते हाँ? अई, मोरे नाव लेथे। जा। जब बलाइस हे त आए। ए टूरा, कोन बलाइस तोला रे? तोर बेटा तो बलाइस हे वो। ओला पूछ। संजय, तोरे नाव तो लेथे, तिही बलाए हस का रे? मोर नाव लेथे? हाँ। हाँ जी। हाँ जी। कोन बलाइस हे तोला? हाँ जी, आदमी मन ला कबे इशारा में बात ला कबे तो समझ जाथे कि फलाना ह मोला अइसने कहिस करके। तोला मुंह फोर के बता देंव, तोर दई बलाइस हे कहिके। फेर पूछे बर आ गे। अच्छा, खड़े रह, मैं आत हूँ। माँ, आई? ए जाथस नहीं? हाँ। तो मोर नाव लेथे। अब मैं जाथों नहीं, तोर नाव लेथे, चल। अब बता। अब बता कोन ह बलाइस तेला? मैं कइसे जानों कोन बलाइस हे तो? ले। अउ तुम्हर घर में आवाज आती तो दूनों झन में एको झन होही रे कहा। ए फालतू आदमी बेटा, एकर चक्कर में मत रही। मैं जात हंव तालाब ले नहा। मैं तालाब ले नहा के आत हंव, वो नहा के आवत ले बहुरिया घर में नहीं रहना चाहिए, मैं ओकर शकल नहीं देखंव। चार रोज होगे नहीं नहाए हंव मैं हा। चार रोज? हाँ, चार रोज होगे नहीं नहाए हंव। चार रोज? हाँ। ओहो, तब तो बस्सात हे रे। ए! ए! कोन बस्सात हे? चार रोज होगे ना? चार रोज होगे ना। माँ, ते रेंगे नहीं सकत हस, घर में गरम पानी कर नहीं बेटा, मैं धीर लगा के जात हंव, नहा के आहूं। मोर नहा के आत ले, वो बहुरिया घर में नहीं रहना चाहिए। जावत हंव धीर लगा के गा। ओहो, कतका तकलीफ आत हे मोर माँ। हाँ, लन फन करही ते नहीं पाही। मैं सोचत रहेंव कि मोर दाई के सेवा करत हे, लेकिन एक तन के आदमी ला भीतरे भीतर ओला दुख देत हे। बोले, रांड़ी रे, भौजी रे, सौत रे कहथे ओकर घर में। काकर घर में? अरे यार, मोर घर में झगड़ा चलत हे। कैसे झगड़ा? मोर दाई अउ मोर बाई के बीच में। कैसे? मोर बाई ह बोलत हे मोर दाई ला। हाँ। रांड़ी रे, भौजी रे, सौत रे, अजहरी कहथे ओकर घर में, ओला निकालत हे, अच्छा बात हे यार। ते सुने हस? मैं नहीं सुने हंव। नहीं सुने के। ओला सियान मन कथे, कान ला कांवा ले गिस, ले कांवा के पीछू में नहीं दौड़े, कान ला छू के देखथे। तोर दाई हर कहथे, तोर बाई ह मोला रांड़ी रे, भौजी रे, सौत रे कहथे कि गाली गलौज करत हे, तो दू दिन अजमा के देख। अरे ओला काला अजमाबे यार। हाँ। ये दुनिया में कोई भी माँ बाप, हाँ, अपन के बेटी बेटा के बिगड़ जाए कभी जिंदगी में नहीं सोचे। वो संसार के कहावत हे, संसार में से माँ बाप मन में काकर मन के बात ला कोई लेकिन मैं अच्छी तरह जानत हंव। काला? मोर माँ पैदा करे आज तलक कभी झूठ नहीं बोले। अच्छा। सत्यवादी हे। हरिचंद राजा हे। हाँ। अरे पगला, 12 साल होगे तोर शादी, 12 साल होगे तोर शादी, तोर बाई ला आज तक एक शब्द बोले हस? एक शब्द नहीं बोले हंव। नहीं बोले हस। अउ देख, तोर चार पन में तीन पन माढ़े हे, तोर एक पन हर चलत हे। अउ तोर दाई के चार पन में तीन पन भाग गे, एक पन भी अधिया गे नहीं, आधा पन बांचे हे। हाँ। अउ तोर दाई के बात मान के फट के निकाल देबे, का दिन तोर दाई मर जाही, ताका डुड़बू। ए! मोर दाई के मुरतू ल घातत हे। मुरतू ल घातत नहीं, आदमी के उम्र बता। अरे भैया, सवेरे सो के उठथंव, भगवान से विनती करथंव मैं। विनती करथस। हे भगवान। ओए, ओइसने सुनी भगवान हे। हे भगवान, हे भगवान, मोर दाई के उम्र ला लंबा राख, लंबा राख। 100 साल के अउ वरदान दे। अउ वरदान दे। मैं ओकर सेवा करना चाहत हंव। करना चाहत हंव। भले ये दुनिया ले मोला ले जा, ले जा। लेकिन ये दुनिया में मोर दाई ला जिंदा रखे रह। सब दिन कथस। सब दिन। होत बिहनिया। होत बिहनिया। आज मैं कहत हंव मोर तरफ ले। का बोलना चाहत हस? तोर दाई 1000 बरस जिए। शाबाश भाई। 500 साल जिए, मोर उमर लग जाए, तोर उमर लग जाए, जीही त तो। यार, वो तो भगवान के ऊपर हे। तो भाई। लेकिन जतका दिन ले घर में मोर दाई जिंदा हे, हे। मोर बाई के फर्ज बनथे हमेशा ओकर सेवा संस्कार में जुड़े रहना। तो वो सेवा संस्कार में जुड़े हे कि नहीं जुड़े हे, ओला तो अजमा के देख। हाँ जी। हैं? जतका बेरा ले मोर दाई अउ मोर बाई के बीच के बात चलत हे। चलत हे। यार, मोर बाई के तरफदारी कैसे करत हस यार? अब बता ना भाई। बता ना भाई। अरे, मोर चीज हे। तोर चीज हे। मैं रखों या छोड़ों, कुछ मतलब हे? मतलब हे, मतलब नहीं हे। तो बोलत हस काबर? अरे भैया, तोर प्रेम ला देख के बोल दे। अरे हटा ना यार प्रेम ला। कैसे प्रेम? अरे भाई, जहाँ विश्वास रथे, वहाँ प्रेम रथे। अउ जहाँ प्रेम रथे, वहाँ विश्वास रथे। ओकर ऊपर से मोर विश्वास टूट गिस। विश्वास टूट गे, प्रेम टूट गे। जा। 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 चल। गंगा! ए गंगा! कहाँ चल दिस कथों? गए होही अपन आस पड़ोस में, अउ मोर दाई के चारी चुगली करके घर में आके लड़ई झगड़ा करत हे। ए गंगा! कहाँ मर गिस? गंगा! गंगा! का होगे? काबर चिल्लात हव? अच्छा, मैं चिल्लात हंव? आज 12 साल होगे, कोई तरफ ले आंव, दरवाजा में खड़े होके तोर नाम लेके पुकारों गंगा, तो काय स्वामी कहस, हाथ पकड़ के घर ले जास। आज तोर नाम लेके पुकारत हंव मैं, तो मैं चिल्लात हंव, मतलब कुत्ता हंव मैं। कैसे बहकी बहकी गोठियात हव जी? का बहकी बहकी गोठियात हंव? अरे कुत्ता मन चिल्लाथे, भोंकथे। पहले ये बताओ, ये तीनों तरफ के दरवाजा ला खुल्ला करके कहाँ गे रहे? ए परोसी यहाँ तो गे रहे। काबर गे रहे? एक ठो बर्तन लेके रहिसे, लाने देते रहिसे, लेके गे रहे हंव। अच्छा, तो मोर घर के बर्तन भाड़ा ला कब ले किराया में देत हस ओ? नहीं का परोसी देते हंव, कहाँ को जरूरत पड़ जाही। अरे मोला का जरूरत पड़ी? का चीज के मोर घर में कमी हे? होगे ना बाबा, आज के छोटे से बात लेके। छोटी सी बात नहीं होय गंगा, छोटी सी बात लेके घर में बहुत बड़े समस्या पैदा करत हस। बर्तन के बहाना लेके तोर पड़ोसी यहाँ जात हस, वहाँ मोर दाई के चारी चुगली करके घर में आके लड़ई झगड़ा करत हस। पहले ये बता, आज घर में झगड़ा काबर होय? नहीं तो, घर में तो झगड़ा वगड़ा कुछ नहीं होय। तो का मोर माँ झूठ बोलत हे? हाँ जी दाई, झूठ बोलत हे। नहीं गंगा, ऐसे मत बोल गंगा, मैं अच्छी तरह जानत हंव, मोर दाई कभी झूठ नहीं बोले। अरे महतारी हे, कम से कम माँ के प्रति एक शब्द सोच। मैं सच बोलत हंव स्वामी, दाई झूठ बोलत हे। तो का मोर माँ झूठी हे? मोरे कहे के मतलब नहीं। तो? घर में झगड़ा वगड़ा कुछ नहीं होय, दाई झूठ बोलत हे। का समझ के तैं मोर दाई ला झूठी बोलत हस? ए, जतका खातिर ए घर में तैं बना पात हस, जेकर बदौलत आज तोर मांग में सिंदूर हे, अउ जेकरे खातिर पति के रूप में तोर सामने में खड़े हों, वो आदमी ल तैं झूठी बोलथस। स्वामी, मोला विश्वास करो स्वामी। अरे कइसे विश्वास करूं मैं, जो कि नजर के सामने में देख के आत हों मैं। पहले ये बता, ओकर पैर ह चाय में कइसे जलिस? चाय में कइसे जलिस ओकर पैर ह? अतके गलती करे हंव, लेकिन जान के नइ जलाय। अच्छा, तो गलती करके तोला सफाई भी देना आथे। बस गंगा, तोर से मोर कोई गिला शिकवा नहीं, मैं तोर से नाराज नहीं हों गंगा। ये तो सब मोर किस्मत के खेल हे, जो तोर जइसे अनाथ अउ बिना माँ बाप के लड़की ला ना भगवान मोर गले के फंदा कर दिस। बस एक शब्द बोलना चाहत हों, ये घर झूठा घर हे, यहाँ के रहने वाला मन झूठा झूठी हे। अउ तैं निकले सही आदमी, अउ सही आदमी गलत आदमी के घर में कभी भी नहीं रहना चाहिए। चुपचाप अभी और इसी वक्त निकल जा मोर घर से। स्वामी, अनजाने में कुछ अगर गलती होही, तो मोला एक बार माफ कर दो स्वामी। मैं कुछ सुनना नहीं चाहूँ। चुपचाप तैं मोर घर से बाहर हो जा। तुंहर सिवा मोर दुनिया कोन हे स्वामी, मैं कहाँ जाहूँ? कहीं भी जा, लेकिन ये घर में एक पल के लिए भी तोर भी जगह नहीं है। मोर जिंदगी ला कांटी पुतरी समझ के काबर तोड़े रे। एकरे सेती बैरी मोर संग नाता जोड़े रे। एकरे सेती बैरी मोर संग नाता जोड़े रे। मोर जिंदगी ला कठपुतरी समझ के काबर तोड़े रे। मोर जिंदगी ला कठपुतरी समझ के काबर तोड़े रे। एकरे सेती बैरी मोर नाता जोड़े रे। एकरे सेती बैरी नाता जोड़े। चल, छोड़। छोड़ पैर। पैर छोड़। उठ। चुपचाप बोल, बस बाहर जा। जियत मरत ले दाई ददा बांधे हे तोर मोर बंधना गा, बांधे हे तोर मोर बंधना। जियत मरत ले दाई ददा हर बांधे हे तोर मोर बंधना गा, बांधे हे तोर मोर बंधना। मर के निकलहूँ छोड़व नहीं गा, मैं हर तोर अंगना गा, मैं हर तोर अंगना। मोर जिंदगी ला बांटी भौंरा समझ के काबर खेले रे। मोर जिंदगी ला बांटी भौंरा समझ के काबर खेले रे। एकरे सेती बैरी मोर नाता जोड़े रे। एकरे सेती बैरी मोर नाता जोड़े रे। एकरे सेती बैरी मोर नाता जोड़े रे। एकरे सेती बैरी मोर संग नाता जोड़े रे। उठ। उठ। अरे निर्लज्ज, आदमी ला एक बार बोलबे ना समझ जाथे, लेकिन तैं कोन से मिट्टी के बने हस, मोर समझ में नहीं आथे। अरे गंगा, आज जो बात नहीं बोलना चाहिए ना, वो बात ला बोले बर तैं मजबूर करत हस। 12 साल हो गे, 12 साल, ना दूध के ना दही के, एक बच्चा भी दे नहीं सकत हे मोला, तो पर भी ये घर में तोला रानी बना के बिठा के रखे हंव मैं। स्वामी, तुमन अगर अइसने बोलहू, त ये दुनिया का बोलही? बोले, मैं सुनना चाहता हूँ। बस, ये दुनिया में नारी मन अपन के परिवार के इज्जत, मायके के इज्जत अउ ससुराल के इज्जत ला मुट्ठी में लेके चलथे। लेकिन तैं नारी नोहस, नारी के नाम से धब्बा अस तैं, कलंकिनी अस। नहीं, भगवान के लिए ऐसे मत बोलो स्वामी। मैं कुछ सुनना नहीं चाहूँ, चुपचाप मोर घर से बाहर हो जा, मैं तोर शकल देखना भी नहीं चाहूँ। स्वामी, तुम्हारी खुशी में मोर खुशी। मोरे घर से चला अगर तुमला चैन मिलही ना। ठीक है स्वामी, मैं जात हूँ। हाँ, हाँ, कम से कम महतारी बेटा ये घर में चैन से रह सकबो। मानो तो ससुर न रस, लेकिन एक बदसूरत नारी ला ये घर में लाहूँ जो कि मोर माँ के सेवा करही। लेकिन तोर जैसे नारी ला ना एक पल के लिए भी ये घर में रहन नी दंव। चुपचाप मोर घर से बाहर हो जा। हाँ स्वामी, आज के बाद अपन चेहरा कभू नहीं देखंव। मत दिखाबे तैं, मैं देखना भी पसंद नहीं करों। ए सुन, एक बात कान खोल के सुन, जिंदगी में कभी मोर दहलीज ला नजर उठा के मत देखबे, ये दरवाजा ला कभी मत आबे तैं। अगर आबे ना, तो मैं तोला कसम देत हूँ, भूल से भी कभी मोर दरवाजा ला आबे, तो मोर मरे मुख देखबे। ए, रुक। का सोचत रहे अउ का होगे? ये दुनिया में आदमी सही बात बोलथे। ये दुनिया में नारी मारथे अउ नारी तारथे। चाही तो 1 मिनट में स्वर्ग जैसे घर ला नर्क बना के रख दिही, अउ चाही ना तो 1 सेकंड में नर्क जैसे घर ला स्वर्ग बना के रख दिही। आज मोर जिंदगी में घटत हे। जा रे गंगा जा, आज से दिल से मैं तोला निकालत हूँ। अरे तड़प तड़प के मर जाहूँ, लेकिन ये जुबान से तोर कभी नाम नहीं लूँ मैं। आज से तैं मोर बर मर गए अउ मैं तोर बर मर गए। जा। नहीं और खबर भी नहीं, आप आए नहीं और खबर भी नहीं, खत लिख लिख के भेजे तमाम, ले लो मेरे घनश्याम, सुध ले लो मेरे घनश्याम। आप आए नहीं और खबर भी नहीं, आप आए नहीं और खबर भी नहीं, खत लिख लिख के भेजे तमाम।